जी क्या हाल है भाई लोग। आज हम फिर बात करने वाले हैं उसी भोजपुरी गाने के ऊपर। मैं बाबू मेरिया बदन कमजोर बा पलंग पर दबंग। कामे बा उमरिया बदन कमजोर बात है ए भौजी, पलंग पे दबंग बनत ए भौजी, कौन चीज के बात करत ताड़ू हो त ए भौजी, पलंग के साथ साथ और कौन चीज के दबंग। अरे रात के राउर दबला का हो, रात के राउल दबल का हो, बथे हल्का हल्का हो। कहे की मारा जनी ललका होता है ए भौजी, कौने लाल चीज के बात करता मीन हमके बता, हमरे कैमरा मैन के बता। ए भौजी का चीज चाटे के बात करता हो, चाटेला लिपस्टिक बुझेला चॉकलेट होता ए भौजी। हम पूछतानी कि लिपस्टिक है कि चॉकलेट है, ए भौजी बता। तो कबो होई ना भेंट होता ए भौजी। हम पूछतानी अब काहे ना भेंट हो ए भौजी। हमेशा मूड में रहेला त ए भौजी समर भैया के तिमकवा हरदम वही में रहला त ए भौजी ते का चाहताड़ी अब कुछ बता। त ए भौजी चुबुर चुबुर दरिया गरे दरिया लागता ही लागता कि आज कोनो नशा कइला ए पिया। आज कोनो नशा कैले बात ए भौजी, हमारा के बता हित कौन चीज के नशा कैले बा ए भौजी। बना के मिजाज दूर तो बन गैल मिजाज ए भौजी, हित तोरे साथ और का कैलस ए भौजी, कुछ हमके बता या एक्सपीरियंस दे। कैले बा पियवा त ए भौजी, हमारा के बता पियवा दुर्दशा का चीज कैले बा। भाई यार वीडियो को लाइक करना, सब्सक्राइब